सकलसित ज्वजलपा दु। न्यंमि पासापिं, झीसं मास्टर पुण्यरत्न बज्राचार्यं च्वयातःगु बाज्या ग्वाय् व मेमेगु बाखं नांगु सफुतिइ च्वंगु झीसं ब्वने धुन। त थुकिया चाहिँ PDF file छ्वयाहयाः जितः चाहिँ ग्वाहालि यानादीम्ह पति पाटन क्याम्पसया सर रवि शाक्ययात चाहिँ यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। आः न्यनादिसँ थ्व हे सफुतिइ च्वंगु बाखं। थुकिया मेगु बाखंया नां दु हाकु नुगः। बाखं थुकथं दु। सा दुहां वइगु ई जुल, छेँखा छेँखा पतिं ल्वहंमा सः वल, भौप्वाः भौपलं कुँपि जुल। अय्नं अनसन व्रत कयाः सत्याग्रह यानाच्वंम्ह गणेश झा क्वथां पिहां मवः। बाह्राः च्वनाच्वंम्ह थें झ्याःझी खापखिपि थिनाच्वनाच्वन। वयात सःतू सःतूं वइ ब्वाम्हय्सिया कक्कु हे च्वः बी थें च्वन। वं धाःसा म्हुतुइ धौ फिनातःम्ह थें लिसः मब्यू, पिहां नं मवः। अथे हासः हिसः मदय्क च्वनाच्वंगुलिं बौम्हय्सिया क्वथाय् दुहां वनाः स्वः वन। गणेश झा पूक त्यने थें सिल्खं भुत्तु भुनाच्वनाच्वन। थः अबु दुहां वलं हे कुइँक नं मुसं, चुइँक नं न्वंन्वाः। छुं जकं जुयाच्वन धकाः अबुम्हय्सिया छकः ला सातु हे वन। म्हुतुइ च्वंगु ई नाप गन। मगय् नं गथे, गणेश झा तसकं हाकु नुगः, वया मतिइ तसकं मभिं। व थःम्हं नं छुं याये मफु, मेपिन्सं छुं याःगु नं सह याये मफु। धात्थें धायेमाल धाःसा व मचा मेपिन्त दान बिलं मांया छ्यं स्याः धायेगु बानी दुम्ह मचा खः। सुयां न्हून्हूगु लाकां न्ह्याना वःसां, सुयां न्हूगु लं फिना वःगु खंसां नापं वइ नुगः हियाः तयां तये मजिगु, मेपिन्त ला छु खँ। थः किजा दिनेशं आखः ब्वंगु हे वं सह याये मफु। वइ नुगलय् मि छ्वइगु, किजा थः सिबय् आखः सइ धकाः ग्याः। वं किजाम्हय्सिगु सफू खुनाः सुचुका बीगु, अथे धकाः थःम्हं नं आखः ब्वने न्ह्याःम्ह मखु, आखः ब्वने नं मन दुम्ह मचा मखु व। न्ह्याबलें व ज्या वने ब्वः स्याः, ज्यालाबी नुगः स्याःम्ह थें जक जुयाच्वनीगु। वयात बिफ्यानाः मांबौपिन्सं किजाम्हय्सित छुं न्यानाबिल धायेवं ला खँ हे ल्हाये म्वाःल। मखु मखुति सनाः मांम्हय्सित किमिया सिक्क ख्याइगु, लातातं पिकयेगु, हत्या क्यनीगु, उकिं बौम्ह ग्याःगु। थौं नं गणेश झा न्हापा लिपा थें तं चायाः सुथंनिसें जा हे मनसे अथें स्वपुति क्यनाच्वनाच्वंगु खः। तं चायाच्वंगु नं छु खँय् धाःसा न्हिं न्हिं स्कुल वनेमाल, वइ लाकां भ्वाथः जुल। गनं वने म्वाःम्ह वइ किजाया लाकां न्हूगु जुयाच्वन धकाः थुजःकथं वइ मति मभिं। क्वथाय् दुहां वनाः बौम्हय्सियां गणेश, गणेश धकाः मानबतिं निसः स्वः सःतल। अय्नं वं न्वं मवासे खिचा चाःतुथें चाःतुलाच्वन। अले तीजक बौम्हय्सियां सिलः उलाः स्वःगु ला बौम्हय् थारक न्हुइक द्वहं थें फुइँ फुइँ न्हाय् न्याकाः नां काये मत्यःम्ह सनाहः थें सनाहल। अले गणेश झा दँ दँ धाधां बौम्हय्सियां ल्हाः ज्वनाः थन। अझ नं गणेश झा न्हापां फुइँ फुइँ यानाच्वंम्ह आः ला हुइँ हुइँ हालाः मोहनीबलय्या च्याङ्ग्राचा ध्यता जुयाः मदंसे च्वनाच्वन। वया अज्याःगु पहः खनाः अबुम्हय्सिया पालिंनिसें रन्न तं पिहां वल। मिखां छुं मखन, छाय्धाःसा छकः मखु, निकः मखु, सदां सनां व हे पहः वइगु। न्ह्याबलें न्ह्याबलें वं उजःकथं अगःचा मालां देगःचा लुइकाः त्वः छौ छौ जक ज्वनाः दुःख बीगु। आपाः हाय्कल धायेवं मांबौपिन्त नं माया दइ मखु। अले गणेशया ब्वां गणेशयागु आंगसा पुयाः फैजत लुइ थें लुयाः गं थाये थें धिनधिन यात। म्हय् च्यातु झितु ल्हुया बजि, तिकिं बजि, उला बजि, कां कां बजि नं ल्हुल। गणेश झा ध्वं हाल थें हाल। थ्व हे इलय् लाक तेन्जिङ शेर्पा जिन्दाबाद धकाः हाहां तेन्जिङ शेर्पाया लँ स्वयाः वःपिं मनूतय् हुल वल। गणेशया ब्वां वयात त्वःताः झ्यालं क्वस्वः वन। गणेशया न्हाय्पनय् तेन्जिङ शेर्पा धाःगु मार्पा मार्पा धाःथें च्वन। उकिं व नं ख्वयेगु दिनाः झ्यालं क्वस्वः वन। झ्यालं स्वयाः तेन्जिङयात क्यंक्यं गणेशया ब्वां गणेशयात ख्वातुमतु ख्वाः ख्वाः धाल। काय्मचा धइम्ह उज्याःम्ह सपूत जुयाः मांबौया नां तइम्ह जुइमाः का। छ, छ, छ धकाः कपुतम्ह हाकु नुगः मांबौया ला नइम्ह। थःत कपुत व तेन्जिङ शेर्पायात सपूत धकाः थः बबुं धाःगुलिं गणेशया मन गुनुगुनु न्वःगु मि थें जुल। अले ल्हाः पुत्त पुइकाः म्हुतुसे फिरफिर संकाः गणेश झां, वं छु तःधंगु ज्या यात? छ छाय् सपूत, जि छाय् कपुत का, धयादिसँ ब्वा धकाः न्यन। व का सपूत धइम्ह काय्मचा, आःतक सुं वने मफुगु च्वापुगुया च्वकाय् वनाः सुनानं याये मफुगु ज्या यानावल का। छ थें ला व कपुत धकाः ब्वाम्हय्सियां धाल। हानं छकः थः बबुं थःत कपुत धाःगुलिं व द्वालय् फुकातःम्ह न्या थें जुल। छु याये छु याये जुयाः जिं जक सुनानं याये मफुगु ज्या याये मफइ ला धकाः मतिइ ततं जुरुजारुं दनाः गणेश झा लाछिइ क्वहां वन। लाछिइ वनाः वं थः पासापिंके थःगु छेँय् पौ च्वका क्यनाः न्यन, ए पासापिं, छिपिं हुँ पौ च्वकां थन लाछिइ तिंन्हुया वये फु ला? फुक्कसिनं धाल, मफु, तुति त्वःते, छ्यं तये, अले स्व का धकाः लिसः बिल। व हे वया पासापिं मध्ये छम्हय्सियां धाःम्ह तिंन्हुया वये फु ला धकाः न्यन। फु, का स्वयाच्वँ छिमिसं धाधां गणेश झा थःगु छेँय् पौ च्वकाय् वन। अले फुक्कसिनं हे हे धाय्क तिंन्हुया वल। गणेशया ल्हाः तुति त्वःतल, छ्यं नं तज्यात। तेन्जिङयात थः अबुं सपूत धाल धकाः मति मभिनाः उज्याःगु ज्या सःम्ह गणेशया उज्याःगु गति जुल। बाखं क्वचाल, बाखंया क्वय् थुकथं च्वयातःगु दु। मति भिसा गति भिनी, न्ह्यागु ज्या नं भिनी, हाकु नुगः जुल धायेवं न्ह्यागु ज्या नं स्यनी। बाखं थन हे क्वचाःगु जुल। मेगु बाखंया नां दु नयेफु खँसः द्यः। बाखं थुकथं सुरु जुइ। खँ व ज्या चूमलाःपिं सुं माली माःसा सुकुचा छम्ह नं खः। थ्व सुकुचाया खँयात ज्या मल्वः। खँय् ला च्यारा जक दुम्ह मचा जूसां थ्वयात गुम्ह धुलं नये मफु। खँ जक खँ जूसा थ्वं कःसि फंसि सय्‌केत स्वइगु। ज्या यायेमाल धाल धाःसा मनूतले सने मफु, नये धुन कि दने मफु धाःम्ह थें ज्याःम्ह जुयाः थ्वं खुसि छम्हय्‌सित हे उसिक्क संके मफु। थ्व सुकुचां खँयात ल्वय्‌क ननं यक्व नये फु, भति भति जक जोरजार यानाः थ्वयात नके हे मज्यू। नयेगुलिइ थ्व लालची नं लालची हे, गिद्धं थें न्ह्यागु नःसां उथें तुं लिसा लिसा कयाः नये यः। उकिसनं कातिकं जक नये दःसा चुपं कुसि तुनेत नं लिस्वइ मखुम्ह थ्व। उकिं वयागु बानी स्यूपिन्सं थ्वयात नये फु खसः द्यं धकाः नके हे ग्याः। अपाय्‌सकं नइम्ह जूसां थ्व सुकुचाया ख्वाः गबलें नइ ख्वाः मवः। थ्वया न्ह्याबलें च्वलय् ख्वाः, छ्वां वः प्वाः वः, बपि ताःताः, क्वँय् लिगिलिगि। थ्वयागु बपि ला हार्बिन थाय् ज्यू। उकिं थ्व सुकुचां ज्या यायेथाय् जुल कि सुकुचा जुयाच्वनीगु, नयेथाय् जुल कि लुकुक वनाः पुलुक्क नयाः छ्यं थुकु थुकु संकाः खँ सय्‌काच्वनीगु। छन्हु सुकुचाया पासापिन्सं सुकुचां गुलि नये फु थें स्वये धइगु ग्वसाः ग्वल। फुक्कस्यां ध्यबा धाबा लानाः छेँय् नयेगु ज्वरय् यानातल, अले सुकुचायात सःतल। सुकुचा नं पासापिन्त क्वय् दत धकाः लय्‌लय्‌तातां वन। वया पासापिन्सं सुकुचायात भ्वय्‌बलय् थें अनय्‌तनय् नसा ज्वः त्वसा ज्वरय् यानाः भ्वय् न्ह्यचिके हल। आः धाःसा सुकुचायात छु मानि? धुँया म्हुतुइ हि गाः धाः थें जुल। वं मुलिपति थ्यानाः सिंह थें धस्वानाः क्वखं थें खँ सय्‌काः हक्क हक्क लिसा काकां नयाच्वन। वया पासापिन्सं नं ति धातले लिसा लिसा ततं क्वपाः क्वपाः नकल। लिपा बल्ल बल्ल प्वाथय् उसिखुसि यानाः आः ला गात भाइपिं, जिगु प्वाथय् मुल छपु हे दिकेगु थाय् मन्त, त्यपुचा हे चक्कन धुंकल धकाः धाधां सुकुचां धाल। वं उलि धायेवं वया पासापिन्सं हानं अहो, रस बढे वः, केरा तयाः बी हे ल्वःमन का, हुँ हुँ कया हजि धकाः फर्माय् यात। दन्त्यंम्ह सुकुचा हानं फय् दुत, अले रस बढे 10गः व केरा 10पु नल। तयाब्यूसा हानं नइतिनि ला छु थें मस्यू। वं थुलि नयेत्यंवं वया पासापिं मध्ये छम्हय्‌स्यां प्वाथय् मुल छपु हे दिके थाय् मन्त धाःम्हय्‌स्यां हानं रस बढे 10गः व केरा 10पु दिकेगु थाय् गनं दय्‌काले गथे सुकु भाइ धकाः धाल। सुकुचां नं खँय् गन बुइम्ह धकाः क, थुलि नं मस्यू ला छिमिसं? जात्रापाटय् खं ला? लँय् म्वः म्वः गुलि मनूत वयाच्वनी, धिं धिं बल्लाः जुयाच्वनी, मनूत न्यासि जुइत गयो थाकु। उयो धाये धिराज सभार जुल धायेवं वा सुं बल्लाःपिं वल धायेवं फुक्कसिनं लँ चिलाबी, अले लँ ह्वालुइ। जिगु प्वाः नं अथे हे का। न्हाचः मसाः मसाःगु नसा त्वंसा सवारी जुल, जिगु प्वाथय् थाय् मन्त। आः साःगु रस बढे व केरा सवारी जुल, जिगु प्वाथय् थाय् दत धकाः थुजःकथं सुकुचां व पासा भाइपिं फुक्कसिगु म्हुतुप्वाः तिक्क लिसः बिल। वइ खँ न्यनाः पासापिं फुक्क सुकुचा खनाः तसबिर जुल। उजःकथं नये नी धुंकाः सुकुचा छेँय् लिहां वल। लिहां वयाः घौबागौ ति छु जाल, वइत थतलें क्वतलें पल्टन म्हितेमाल। वइ प्वाथय् रस बढे व केरा तिंतिं नुल। सुकुचा चामाः चामाः तुल। वइ मांबौपिनि डाक्टर व वैद्यतय्‌त दक्षिणा फुइँ हां लिमलात। अले सुकुचा लत्या तक लासाय् प्यपुनाच्वने माय्‌क उसाँय् मन्त। बाखं थन हे क्वचाय्‌कातल। बाखंया क्वसं थुकथं च्वयातःगु दु, कय्‌गु कुछि ल्याः स्वतलें मलय् त्यःछि ब्वाइ, लालाची जुल धायेवं सुकुचा थें जुइ। बाखं थन हे क्वचाःगु जुल। बाखं न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थ्व धुंकाः हानं ल्यं पुल्यं च्वने स्वपु बाखं दनि, व लिपाया अंकय् न्यनादिसँ। थौंयात थ्व शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।